बीजापुर जिला के बासागुड़ा थाना क्षेत्र में चिपुरभट्टी के जंगल म पुलिस, सुरक्षा बल अउ नक्सली मन के बीच होए मुठभेड़ में छह नक्सली मन के मौत हो गिस हे। ये नक्सली मन ऊपर 14 लाख रुपए के इनाम घोषित करे गे रहिस हे। पुलिस अधीक्षक जितेंद्र यादव ह बताइन कि पाछू दिन में लगातार नक्सली मन दो-तीन घटना ला अंजाम दे रहिन। एमे डीआरजी के जवान ऊपर गोली मारे के घटना रहिस हे, जेमा घायल जवान हो गे हे। ओला अस्पताल म रायपुर इलाज बर भर्ती कराए गे हे। उहें, तीन ग्रामीण मन के हत्या भी होली के पहली दिन हो गे रहिस हे। एखर बाद सुरक्षा बल के जवान मन टुकड़ी बना के लगातार घेराबंदी करिन अउ काली होए मुठभेड़ में छह नक्सली मन ला मार गिराइन। छह नक्सली आज सुबह 8:30 बजे करीब मुठभेड़ हुआ था, जिसमें मारे गए हैं। उसमें प्लाटून 10 का एक डिप्टी कमांडर नागेश पुनेम था। इसके अलावा दो सदस्य प्लाटून 10 के थे। इसके अलावा एक एसीएम, एरिया कमेटी मेंबर थी और एक मिलिशिया प्लाटून कमांडर भी था, जो मारे गए हैं। मौके पर से 9 एमएम पिस्टल, कार्बाइन और एक पिस्टल, इसके अलावा दो भरमार और एक 12 बोर बरामद हुआ है। साथ में टिफिन बम भी बरामद हुए हैं, वायरलेस सेट बरामद हुए हैं और कई सारे नक्सली सामान, कॉर्डेक्स, जेल, जिलेटिन, ये सब हम लोग को बरामद हुआ है। बिल्कुल सेफ है। ये तो कई बार नक्सली के बौखलाहट है। इस प्रकार से ये लोग अभी सिविलियंस की हत्या किए थे, ये नक्सलियों के बौखलाहट है। ये अपने कोर एरिया में जब हमारी जो कैंप्स खुल गए हैं, ये कुछ वारदात नहीं कर पा रहे हैं, जिससे ये स्मॉल एक्शन टीम जो इनकी एक्टिव हुई है। बिल्कुल सेफ है। हमारी टीम लगातार गश्त पे है, हमारे लोग लगातार अंदर अंदर तक जाकर ऑप्स कर रहे हैं, कंटिन्यूस ऑप्स चल रहे हैं, तो इसमें कोई घबराने की बात नहीं है। सब, बीजापुर बिल्कुल सुरक्षित। ये नक्सली मन ऊपर कुल 14 लाख रुपए के इनाम घोषित करे गे रहिस हे। घटनास्थल से पुलिस अउ सुरक्षा बल के जवान मन 9 एमएम पिस्तौल, 12 बोर के बंदूक, 10 एसएलआर के जिंदा कारतूस समेत भारी मात्रा में विस्फोटक सामान बरामद करे हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।